परेशान होकर बताओ अभी तक हमर लइका नहीं हम का करी दम हमके परेशान भइ रहत नहीं आई हलवाई वही तरी थी कइले बड़ा सा टरले बस हलवाईयो नहीं खसन ना और ऐसा सब तब न सर से कर उतना सामान बनावे के बउए बताओ आई बबुआ दुआरा पे के हो गई कहां रहत हूं जब मैं हमरे ऊपर छोड़ देल बाजे कहले मैं क्या करती है रे आ तू हूं बैठल बड़ी ए न का कर कहां कर रहे रे कहां कर लेते ये नहीं बुझल भैया बाजार को तो कुल करवाई है हैं मैंने हमरा का बैठैले बाड़ू हलवाई के कोइला है मैं के बोलावला त बहुत टेंट तमु लागी बस पते नहीं खचल त कहां लगी कहां ना लगी तू सुटू सुटू मारत अरे भीखन के खेतवा में लगवा हो थिया वाला का काला तो कनी तिलक कहर वही में रही असन ओइ जे अरे मैं तिल करू करे मैसन जगह पहले वैसन न त हंसी बड़ा ताटे ओइसन ऐसन समझ की उनका चाची कहीं कह दे कि तू गावे खातिर बोल कह देली अरे सब गोतिहार और ले अरे गांव में के मेहरारू ले कुल हमरा के तर लेबे सब त देखत तनी नुआ बोकन के ना परी हम जाई के सब सुबह सब कोई के घरे करत रही ना हमरा घर बताओ आलू और छिले के कहले त आलू अभी तक ले छिलैल ना एउ बजारा को क्या गेली गारे गांव में से बिया से मैं सुन ना हम जात न हो देखत नहीं कि हां जाके वो ओकर खेत में लगवा दे बुझाई ना अरे ओकरा खेतवा में ना तो दुआर पे लगी बुझाई खाए वाला हां खाए वाला तो लगबे कर दुआरे हां आजा के हलवाईन के बोल जल्दी आके न तू कहले ने तो पैसा ना काट देनी नु ओकरा जब दे त लिहन जा चला कइले बोसन कइले बोल न त दाग दिसन सना त वसन जुलाई हम जे बहनो ने नो बुद्धि नहीं के ना बुद्धि नहीं का ना एबा तिलकवा के दिन हमरा के मारतली हां तिलक के दिन चल रे तू नती वसन जमवन हो त तार से तार के का करती हम ही जानतनी जा माता दिमाग को गरम कर रहत आई बेटा जमल हमरा कोखी में बाढ़न जमल बड़ा का करते रही ना बेटे भाई का करी हो का डाई के कोई लन तू काहे तो बल्टी लेके काम करे जाता नहीं अड़िया करे जाता नहीं जो आज ना लिपस्टिक करिया साड़ी होई से रोज पूरा दिन डाम में रहत आज तारा काम हो गइल बा कहि से बनिहारी नेन बैठल बाड़े अरे त का करी काम कर दम हमें माथा दर्द करते बताओ हम लिपस्टिक के लोग कभी के ना मुझे त आओ तुम 10 आदमी देखे जो देख हम बनिहारी नेन बैठ जो दुआरी पर बैठी चाहे कटोरा लेके तब माई से नहीं दिख माई जो भाषण ने हमें लिपस्टिक लेके लगल के जरूरत यही लो औ कहां भी रे क्या कर ओ माई तो रुपये भर दे रुको का कब जाते तो बताओ रुका तेरा मम्मी जी के आग लगो देवर जी के तिलका होता आज इतना सोज मुझ सजला लेखा कि हमारे के सब देखत रह जाए कितना मस्त लागे हम सजे का हो कनिया दम तू का हमरा के तार के रखले बड़ू बताओ ई बताओ अभी ले मेकअप करत हड़ू तारा ई बुझाता कोन का अभी मेकअप को के केकरा के देखैबू अभी मेकअप ना कर बाकी यही तर मम्मी जी रो हम त केहू का कही कनिया बा यही तरह बिया कने वे इधर हाय तो कौन कौन ना कुल दे जाई खंगार हलवाई सब का खंगार के जाई बोला ना कुल ओ इने के बुझाता कला पे ले चली खंगार कहि धर आ लेके चलत कुल खंगार त बुझा गइल बंदा बटी कुल मोटर चालू कर बताई मम्मी जी रोज दिन रो शौक सिंगार कनी आज काहे नहीं रो पहले हमरा शौक सिंगार नहीं खेलो को आय बताओ वही बेरा के लइका गोइल बा वही बेरा के बुढ़ावा गोइल बा बाजार अभी तक ले अइलन ना हम का करे अकुल दुआर पे टेंट टोले पे सन छोटका निस्तनिया के न बोलत त कहत बुढ़िया पक खाली बोलले बिया हमरा अभी तू देख ले बिया हो जइनु आ मेहर आई त खाली मेहर के कहल करी झगड़ी बोलई बनी हम गोलो डेक चढ़ के मजबा दे अब हम कॉले नहीं तब माज जाई मम्मी जी ई बताई का हो जाई अब भाई क्या करते हो जाओ का हो भौजी का अब देख हम ताकत नहीं ऐसा लोग ज्यादा करो मेरा नो से ज्यादा निमन का लागत नहीं अरे मेरा नु से तुम मन ले जो दुआर पे खंगार जो लेके जो जल्दी पका पे ले जाके खंगार दे मेरे सबसे अरे तो हरियो हम करी कम से कम घरों में के करसन तो नी के हाउ एगो बाड़ी त हिद्दा दै त लारो त लेख लागत ई बाप की करे था केउ लेखना हो रोज आवे पड़ता नहीं ले जो हमनी के समाज जाई धोके ले आई तो कुछ संहारा तड़ क्रीम श्रीम मार तो चार छुलिया ले जो देख चल आई लेके आओ तनी तू हम बरा का मेकअप और मारवा दे जैसे लागत अरे ना ते ही माले लगा ले लिपस्टिक और नोती देख के जलते रहेला हां ए मम्मी जी अब का करी अब ना करम अब जातन ध देवे कनी सुना ना अब ना करम अब साजी को ने के आ कनी सुराई के लिप गिरत होगे आ कनी ना अब धानवा बा ना धानवा ओकर में दूब हरदी कुल डाल के रखियो न त जान तई को बुढ़ाऊ के जब तिलक चढ़ी ना आ मंगबो ओकर डाले लगबू त खिसिया जे ना पैसा से कुल डाल आ धोती रंगाई बा ठीक बा मम्मी जी हम एक जगह कर बात न कहली जब को तैया आई तो देखम वो करे करत नहीं कि ना रोवा है तरी मारे में एगो मेकअप कइल ऊपर कइल रही आही रे मैं आई को भाई ले जा हो कुल उहे बाईसन देखा आई के कोई लोठे पे कसली
एगो बेटा बउआ एकरे बरबल ही बानी हम तो भाई घरवा के नहीं के कम से कम करना हो एगो भौजाई भी पत्थर सुटुक करिया जब से मेकअप ना जब से गोरे ना हो मेकअप बिना देखला पे चुरई लेखा लागले हमर तिलक कम से कम आज तिलक का आज कम से कम छोटी सन हमरा के एगो का हम तू खंघारा ले आइलू लेके फेन लेके लुका खंघारे हाय कौन है कुल तो ये पूजा जल्दी जल्दी है कुल करे के से दी आई फेवा किया हो हंसती आई ना तनी ना दिए नो कोनो काम में लुसु रही तो केनो काम मैं आउ पहरियो टेंट सेंट मैं आउ जयमाल सेमाल आउ मैं तू करवा देनी हार बियाह बता के करी हम बैठल बानी हम सुतल बानी बोल अरे। ने तोरा तोर फुआन के बोले तोर बापा कैसे हमरा के गरिया आवेला बोल ना आ तोर फुआ जाके के अटर ले बैसल जाके चाचा घर बैठल बैसल तो तारे दे अरे नेक लेबे खातिर मुंह फुला ले जा तो नाथुनी चाही तू तो खूब झुमका बनावा के देलू तनी मन देलू एल बड़ो का एगो पतो तो आई मैं अरे हमर बेटा हो हमारे के इति करत हो तो फुआ का मत ना बोलन हां फुआ के ना बोलन उ तो देखता होतना दूर से चल जाई एगो पतो हो रखले बड़ी कोरिया कॉलेज तू आए ओकरा मेकअपे करत कर जिंदगी बीत जाता हम समझे में नहीं कर अब बोल देला हम तो देव रहे ना उहे न पता है आज करत ये तो हम करे के उहे पता है न कर हट छोड़ जाते नहीं होने देखो चल दे है को लेके चल समानवा तो हटबी तबे ना हटना तू हाला करती जैसे लागत है कि एबा पूरा गांव जना दिए कि हमर लइका का तिल का होता है बोल के जनाई ना अभी रतिया के देखिए जब पे न मोड़ तब देखिए दे हट आई देखा भाई हमर भेज दो जूता बा आय ये बाबू ना देखनी रे बच्चा चल ले चल चल एबरा तू जाना ले चल लइका के तिलक का तो धरती पे गोड़ बा थोड़े तोरा सामान में चल